सिल कायेत नमो तस्स ब्वनाबिज्याहुँ। बुद्धं शरणं गच्छामि। धम्मं शरणं गच्छामि। संघं शरणं गच्छामि। दुतियम्पि बुद्धं शरणं गच्छामि। दुतियम्पि धम्मं शरणं गच्छामि। दुतियम्पि संघं शरणं गच्छामि। ततियम्पि बुद्धं शरणं गच्छामि। ततियम्पि धम्मं शरणं गच्छामि। ततियम्पि संघं शरणं गच्छामि। शरणागमनं सम्पुन्नं। पाणातिपाता वेरमणी सिक्खापदं समादियामि। अदिन्नादाना वेरमणी सिक्खापदं समादियामि। कामेसु मिच्छाचारा वेरमणी सिक्खापदं समादियामि। मुसावादा वेरमणी सिक्खापदं समादियामि। सुरामेरयमज्जपमादट्ठाना वेरमणी सिक्खापदं समादियामि। तिसरणेन सद्धिं पञ्चशीलं धम्मं साधुकं सुरक्खितं कत्वा अप्पमादेन सम्पादेथ। समन्ता चक्कवालेसु अत्रागच्छन्तु देवता। सद्धम्मं मुनिराजस्स सुणन्तु सग्गमोक्खदं। धम्मस्सवनकालो अयं भदन्ता। धम्मस्सवनकालो अयं भदन्ता। धम्मस्सवनकालो अयं भदन्ता। नमो तस्स भगवतो अरहतो सम्मासम्बुद्धस्स। नमो तस्स भगवतो अरहतो सम्मासम्बुद्धस्स। नमो तस्स भगवतो अरहतो सम्मासम्बुद्धस्स। यो पुब्बे करणीयाति पच्छासोकातुमिच्छति। सुखासो धंसते ठाना पच्छा च मनुतप्पतीति। श्रद्धालु सकल उपासक उपासिकापिं, गुँला धर्मदेशनाया उपलक्ष्यय् थन सुमंगल विहारय् बिज्यानाः धर्मदेशना न्यं बिज्याःपिं सकल उपासक उपासिकापिं नापं झी थन सुमंगल विहारपाखें प्रसारण जुयाच्वंगु धर्मदेशना छेँय् छेँय् च्वनाः स्वयाच्वनादीपिं सकल धर्मकामी उपासक उपासिकापिं, सकल धर्मश्रावक उपासक उपासिकापिनि प्रति असीमितगु मैत्री कामना यासेंलि थौंयागु धर्मदेशना सुरु यायेत्यना। थन सुमंगल विहारय् थुगुसी धर्मदेशना ज्याझ्वः जुयाच्वंगु बुद्धकालीन श्रावक चरित्रपाखें उपदेश कनेगु याना वयाच्वनागु जुल। थ्व हे क्रमय् थुगुसी छलपोल छिकपिनिगु लागि थौं बुद्धकालीन अवस्थाय् छम्ह विशेषम्ह भिक्षुयागु विषयत कयाः थौं उपदेश कनेत्यना। बुद्धकालीन अवस्थाय् तसकं नांजाःपिं श्रावकपिं झीसं नां न्यनातःगु दइ। सारिपुत्र, मौद्गल्यायन, आनन्द, नन्द, राहुल, काश्यप, अनुरुद्ध आदि विभिन्न विशेष भिक्षुपिंगु, श्रावकपिंगु नांयात न्यनातःगु दइ। थथे बुद्धकालीन अवस्थाय् तसकं नां चले जूपिं, बुद्धकालीन अवस्थाय् तसकं शीलं, ज्ञानं, ध्यानं जाःपिं भिक्षुपिं मध्ये छम्ह भिक्षु खः बकुल महास्थविर। बकुल महास्थविर धइम्ह नं भगवान बुद्धयागु पालय् असीमितगु गुणं युक्तम्ह छम्ह श्रावक जुयाच्वन। बकुल महास्थविरयागु जीवनी नापनापं तसकं हे न्ह्याइपुसे च्वंगु कथा सम्बन्ध जुयाच्वंगु दु, जोडे जुयाच्वंगु दु। वसपोल बकुल महास्थविरयागु जीवनी सुरुवातंनिसें हे, जन्मंनिसें हे स्वयावन धाःसा तसकं हे न्ह्याइपुसे च्वंगु घटना वसपोलयागु जीवनी नाप जोडे जुयाच्वंगु दु। अय्‌जुयाः दकलय् न्हापां गुम्ह बकुल महास्थविरयागु वर्तमान अवस्था, वर्तमान कथायात छलपोल छिकपिन्त जिं दकलय् न्हापां न्ह्यथना यंकी। बकुल महास्थविर धकाः धइम्ह बुद्ध शासनय् एतदग्ग प्राप्तपिं भिक्षुपिं मध्ये निरोगीपिं मध्ये एतदग्ग प्राप्तम्ह भिक्षु चाहिँ बकुल महास्थविर। एतदग्ग प्राप्तम्ह धकाः धइगु अग्रम्ह धकाः धाःगु का। आः झीसं न्यनातयागु दु, प्रज्ञावानपिं मध्ये अग्र सारिपुत्र भन्ते, ऋद्धिवानपिं मध्ये अग्र मौद्गल्यायन भन्ते, थथे झीसं न्यनातयागु दु। अथे हे निरोगीपिं मध्ये अग्रम्ह बक्कुल महास्थविर भन्ते। थथे निरोगीपिं मध्ये बक्कुल महास्थविर गथे एतदग्ग प्राप्त याना काल धकाः धइगु अतीत कथा नाप जोडे जुयाच्वंगु दु। पदयात्रा यानाः गुम्ह जन्म काः वसांनिसें, गर्भय् च्वं वसांनिसें छेँ तसकं हे स्त्री शक्ति बढे जुयावःगु, शोभा बढे जुयावःगु कारणं यानाः पदयात्रा यानाः यमुना नदी म्वःल्हुइकेत यंकेगु जुयाच्वन। अले मांम्हेसिनं यमुना नदी मचायात तयाः मचायात लखय् म्वःल्हुइकाच्वनीगु जुयाच्वन। म्वःल्हुइकाच्वनीबलय् अचानकं तःधंगु व यमुना नदी, व यमुना धइगु खुसि तःधंम्ह न्या छम्ह वइ जुयाच्वन। अचानकं। अले गुबलें मखंनिम्ह अय्‌म्ह अचानकं चाहिँ तःधंम्ह न्या वयाः अन मचायाथाय् लिक्क वःगु खनीबलय् चाहिँ अन म्वःल्हुइकाच्वंपिं दक्व हे ग्यानाः बिस्युं वनीबलय् मचा छु जुइ? लखय् तुं त्वःफिउ जुयाच्वन। मचा लखय् तुं कुतुं वनी। अले व न्यां थ्व मचायात नुना छ्वइ जुयाच्वन। मचायात नुना छ्वइ, नुना छ्वयाः अले परिवारय् च्वंपिं सकलें तसकं हे दुःख जुयाः चाहिँ छेँय् लिहां वनी। जुजुं जुजुं थ्व न्या थ्व यमुना खुसि च्वच्वं, यमुना खुसि क्वय् स्वस्वं स्वस्वं वनीबलय् गन थ्यनी? वाराणसी थ्यनीगु जुयाच्वन। वाराणसी थ्यनीबलय् अन न्या लाइपिन्सं जाल तयातःगु जुयाच्वन। वाराणसी न्या लाइपिन्सं जाल तयातइबलय् व हे जालय् थ्व न्या छु जुइ? तक्यनीगु जुयाच्वन। व न्या थ्व जालय् तक्यनाः मनूतय्‌सं व न्यायात लाना काइगु जुयाच्वन। मेबलय् जूसा न्या लाइपिन्सं छु याइ? व न्यायात टुक्रा टुक्रा यानाः चाहिँ मिया छ्वइ जुयाच्वन। थ्यक्क स्वःबलय् न्या ला तसकं हे तःधिम्ह न्या। आः थुइत चाहिँ टुक्रा टुक्रा यानाः मिउ स्वयाः नं छम्ह हे, न्या छम्ह हे छकलाक छम्हय्‌सित मिउ। अथे मिल धकाः धाःसा झीत यक्व धन सम्पत्ति प्राप्त जुइ। टुक्रा टुक्रा यानाः मिउ स्वयाः नं थ्व न्यायात न्या छम्ह हे मिया छ्वयेगु धकाः चाहिँ बिचाः यानाः मू तइगु जुयाच्वन। मू तइबलय् थ्व न्या छम्ह हे न्याये फुम्ह सुं हे मरु। अपाय्‌सकं हे तःधंम्ह न्या। वाराणसी शहरय् यक्व हे धन सम्पत्ति दुम्ह दुगु छगू परिवारय् च्वंपिन्सं अले थ्व खबर न्यनाः व न्या न्याना काः वइ जुयाच्वन। न्याना काः वइ, अले इमिसं नं थ्व न्या यंकी, यंकाः चाहिँ आः छु याये माल? थ्व न्यायात ला आः टुक्रा टुक्रा याये माल। टुक्रा टुक्रा यायेत चाहिँ न्हापा न्या टुक्रा टुक्रा याइबलय् चाहिँ झी न्ह्यःने ल्यूने यानाः चाहिँ टुक्रा टुक्रा याइ। अले न्या लाना यंके धुंकाः चाहिँ व यंकूम्ह छु बिचाः याइ ले? अथे टुक्रा टुक्रा याये मखु। प्वाथंनिसें चाहिँ थ्व न्यायात चाहिँ झीसं चिरे यानाः चाहिँ टुक्रा टुक्रा याये माली धकाः प्वाथं चिरे याइ जुयाच्वन। प्वाथं चिरे याइबलय् न्यायाके दुने चाहिँ छु दु ले? गुम्ह थ्व मचायागु पूर्व जन्मयागु कर्म शक्तियागु आनुभावं थ्व मचा ला छुं हे मजूसे, छुं हे उपद्रव रहित न्यायागु प्वाथय् चाहिँ आनन्दं च्वनाच्वं जुयाच्वन। थ्व ला अचम्मपति घटना जुल। न्यायागु प्वाथं चाहिँ मचा छम्ह लुयावल धायेबलय् थ्व ला तःधं हे समाचार। अले गुलि तक थ्व समाचार प्रचार जुयावन ले धायेबलय् जुजुयाथाय् तक नं चाहिँ थ्व खबर थ्यनीगु जुयाच्वन। जुजु तक नं वयाः न्यायागु प्वाथं पिहां वंम्ह मचा स्वः वइ जुयाच्वन। मचा तसकं हे हेस्सा दु। थथे अले व हे न्यायागु प्वाथय् च्वंम्ह मचायात कयाः व हे परिवारय् च्वंपिन्सं छु याइ? लालन पोषण याइ जुयाच्वन। हानं व परिवारय् मचा नं मरु परिवार जुल का। धायेबलय् मचा नं मरु परिवारयात चाहिँ न्याइगु प्वाथं प्राप्त मचा छम्ह प्राप्त जुल धायेबलय् परिवारय् च्वंपिं नं तसकं हे खुसी। थथे खुसी जुजुं व मचायात चाहिँ पालन पोषण याइ जुयाच्वन। आः थ्व खबर जुजुं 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 फैले जुयाः वं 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 गन तक थ्यनी? कौशम्बी तक नं थ्यनी का। कौशम्बी तक थ्यनीबलय् अन मचायात चाहिँ न्याः नुना यंकल धकाः चाहिँ परिवारय् च्वंपिं दुःख तायाच्वन। आः अन वाराणसीपाखें खबर वल छु ले, न्याइगु प्वाथं मचा छम्ह लुयावल धकाः। अले कौशम्बी च्वंपिं व ब्राह्मण परिवारय् च्वंपिं व हे खबर न्यनाः चाहिँ व थासय् वाराणसी थ्यंकेगु जुयाच्वन। अले वाराणसी थ्यंके धुंकाः अन परिवारय् नापलानाः थ्व मचा जिमि मचा खः। जिं 10 महिना तक गर्भय् तयाः जन्म बियाम्ह जिमि मचा खः। दीर्घायुष दय्केमाः धकाः चाहिँ यमुना नदी यंकाः म्वःल्हुइकबलय् थ्व न्यां चाहिँ जिमि मचायात नुनाछ्वल। अय्‌जुयाः चाहिँ थ्व मचा जिमि मचा, जिमित ब्यु धकाः चाहिँ धाइबलय् व वाराणसी परिवारय् च्वंपिन्सं छु धाइ? छिमिसं अथे धयां जी ला? जिमिसं थ्व न्याइगु प्वाथं लुइका कइम्ह मचा, जिमिगु नं हक दु। छं जन्म बिया धकाः धायेवं चाहिँ छु प्रमाण दु? जन्म बिया जक धायेवं छंगु जक हक मखु, न्याइगु प्वाथं न्याइत उलिमछि ध्यबा खर्च यानाः न्याना कयाः न्याइगु प्वाथं जिमिसं लाभ याना कइम्ह थ्व मचा जिमिगु हक दु धकाः चाहिँ थ्वते धाइबलय् चाहिँ थ्व कचकच चाहिँ गन तक थ्यनी? जुजुइथाय् तक नं थ्यनी। जुजुइथाय् तक नं थ्यनाः जुजुं चाहिँ थ्व दक्कं परीक्षण यानाः अले सत्य तथ्य खँ थुइकाः चाहिँ जुजुं छु धाइ? छगू न्याय निसाफ याइ जुयाच्वन। 10 महिना तक गर्भय् तयाः जन्म ब्यूगु कारणं यानाः थ्व मचा छिमित नं, छिमिगु नं हक दु थ्व मचायागु। वथें हे उलिमछि खर्च यानाः न्याना कयाः न्याइगु प्वाथं प्राप्त याना काःगु छिमित नं थ्व मचायागु हक दु। अय्‌जुयाः चाहिँ छिमिसं चाहिँ छु यायेमाल ले धकाः धाःसा बराबर जुइक छुं महिना छिमिसं पालन पोषण यायेगु, छुं महिना छिमिसं पालन पोषण यायेगु। निगू परिवारं नं पालन पोषण यायेगु। जीवन काःछि चाहिँ छगू हे परिवारं मखु, छुं महिना कौशम्बी च्वंपिं परिवारय् च्वंपिन्सं पालन पोषण यायेगु, छुं महिना चाहिँ वाराणसी परिवारय् च्वंपिन्सं पालन पोषण यायेगु धकाः चाहिँ निगू कुलं पालन पोषण जुयावःम्ह मचा जुयाः व मचायागु नां छु जुल? बकुल। का लुमंका तयाबिज्याहुँ। झी कौशम्बी च्वंगु ब्राह्मण परिवारय् च्वंपिन्सं व झी अन वाराणसी च्वंपिंगु ब्राह्मण कुलय् च्वंपिं निखलसिनं नं पालं पाः यानाः पालन पोषण याःगु जुयाः चाहिँ थ्व मचायात बकुल धकाः चाहिँ नां तःगु जुयाच्वन का। थ्व मचा थुलि सुकुमाल किसिमं हुर्के जुल कि तसकं हे सुख भोग यानाः हुर्के जुल। झी सिद्धार्थ कुमारयात स्वंगू राजदरबार दय्‌का बिल धकाः धयागु झीसं न्यनातयागु दु नि। थ्व निगू कुलय् च्वंपिन्सं नं गुम्ह थ्व बकुल राजकुमारयात च्वनेत चाहिँ स्वंगू स्वंगू यानाः चाहिँ राजदरबार ग्वःगू दय्‌का बिल, खुगू दरबार दय्‌का बिल। झी सिद्धार्थ कुमारयात ला स्वंगू जक अझ। तर थ्व बकुल धइम्ह थ्व मचायात च्वनेत कौशम्बी च्वंपिन्सं अनं लिपा चाहिँ वाराणसी च्वंपिं निखलसिनं चाहिँ स्वंगू स्वंगू यानाः दरबार दय्‌का बिल, खुगू दरबार। थ्व हे खुगू दरबारय् तसकं सुकुमाल किसिमं चाहिँ हुर्के जुल। दुःख धकाः धयागु छुं हे मरु, उलि सुकुमाल किसिमं चाहिँ हुर्के जुल। जुजुं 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 गुलि वर्ष तक गृहस्थी सुख भोग याना बिज्यात ले धकाः धाःसा 80 वर्ष तक। गुलि वर्ष? 80 वर्ष तक गृहस्थी जीवन भोग याना बिज्यात। अले थ्व हे इलय् भगवान बुद्ध गुम्ह बकुल आः व जुजुं जुजुं 80 वर्ष तक थ्यने धुंकल। भगवान बुद्ध चाःहिकाय् बिज्याःगु क्रमय् भगवान बुद्ध बिज्यानाच्वंगु दु, भगवान बुद्धं धर्मोपदेश यानाच्वंगु दु धकाः चाहिँ खबर न्यनाः थ्व बक्कुल, 80 वर्ष थ्यने धुंकूम्ह बक्कुल वनाः चाहिँ भगवान बुद्धयागु पाखें उपदेश न्यं वनेगु जुयाच्वन। उपदेश कनेगु क्रमय् भगवान बुद्धं थ्व जीवनया अस्थिरता, थ्व जीवनया अनित्य स्वभावया बारे वसपोलं चाहिँ उपदेश कना बिज्याःगु जुयाच्वन। जुजुं, जुजुं, जुजुं 80 वर्षयागु उमेरय् बक्कुल धइम्ह गुम्ह व्यक्ति जीवनया प्रति वैराग्य जुयाः 80 वर्षया उमेरय् छु जू वन? भगवान बुद्धयागु शरणय् वनाः भिक्षु जुल। भगवान बुद्धयागु शरणय् वनाः भिक्षु जुयाः थुलि धर्म अध्ययन अभ्यास यात, थुलि कडा मेहनत, कडा परिश्रम यात। भिक्षु जुयाः 7 न्हु दय्काः 8 न्हु, 7 न्हु पुलाः वने धुंकाः 8 न्हु दइगु सुथय् न्हापालाक सकल क्लेशं रहित जुयाः चाहिँ निक्लेशी जुयाः छु जुल? अरहन्त जुयाः बिज्यात। 80 वर्षया उमेरय्, 80 वर्षया उमेरय् निक्लेशी जुयाः चाहिँ अरहन्त जुयाः बिज्यात। अले थथे जुयाच्वनीगु अवस्थाय् छगू सभाय् भगवान बुद्धं बक्कुल स्थविरयागु घटनायात कयाः भगवान बुद्धं एतदग्ग धइगु पदवी ब्यूगु जुयाच्वन। एतदग्ग पदवी धकाः भगवान बुद्धं छु धकाः कना बिज्यातले, एतदग्गं भिक्खवे मम सावकानां भिक्खूनां अप्पाबादानं बक्कुलो। जि श्रावकपिं मध्ये, निरोगीपिं मध्ये दकलय् अग्रमय् सु ले? बक्कुल धकाः भगवान बुद्धं चाहिँ घोषणा याना बिज्यात। आः बक्कुल महास्थविर भन्ते गुलि वर्ष तक म्वाना बिज्यात? गृहस्थी जीवनय् बिते याना बिज्यात 80 वर्ष। 80 वर्षय् तिनि प्रव्रजित जू। अनंलिपा निरोगीपूर्वकं गुलि वर्ष तक म्वाना बिज्यात ले धकाः धाःसा 160 वर्ष तक म्वाना बिज्यात। गृहस्थी जीवन 80 वर्ष, अनंलिपा प्रव्रजित जुयाः गुलि वर्ष? 80 वर्ष। अन छगू विशेषता छु ले? 80 वर्ष तकयागु प्रव्रजित जीवनय्, प्रव्रजित जीवनय् जक मखु, गृहस्थी जीवनय् तक नं थ्व बक्कुल महास्थविर भन्ते नं हाम्वः अपाय्‌गु वासः तक नं नये म्वाः हं, बिरामी हे मजू हं। भगवान बुद्धं निरोगीपिं मध्ये अग्रम्ह धकाः कना बिज्याःगु अथें मखु। 160 वर्ष तक म्वाना बिज्यात। आः झी बुद्ध शासनय् भिक्षुपिं मध्ये आः झी थन दु, गथे कि महाकाश्यप भन्ते 150 वर्ष तक म्वाना बिज्यात। अनंलिपा चाहिँ झी अनुरुद्ध भन्ते 150 वर्ष तक म्वाना बिज्यात। महाकाश्यप भन्ते 140 वर्ष तक म्वाना बिज्यात। अनंलिपा चाहिँ झी आनन्द भन्ते 120 वर्ष तक म्वाना बिज्यात। थथे ताःहाकःगु आयु तक म्वाना बिज्याःपिं दु। तर बक्कुल महास्थविर भन्तेयागु विशेषता धकाः धइगु छु ले? आयु नं ताःहाकः तक 160 वर्ष तक म्वाना बिज्यात। तर गृहस्थी अवस्थाय् नं भिक्षु जुइ धुंकाः नं हाम्वः अपाय्‌गु उलि वासः तक नं नये म्वाःगु जुयाच्वन। अय्‌जुयाः भगवान बुद्धं निरोगीपिं मध्ये अग्रम्ह बक्कुल स्थविर खः धकाः चाहिँ घोषणा याना बिज्याःगु जुयाच्वन। आः थ्व निरोगीपिं मध्ये अग्र जुइत थ्व बक्कुल महास्थविर भन्ते नं पूर्वजन्मय् याना बिज्याःगु छु कर्म कारणं चाहिँ निरोगी जुया बिज्यात ले? अथें ला निरोगी जुइ दइ मखु। निरोगी जुइ धकाः धइगु अःपु मजू। झी भगवान बुद्ध तक ला बिरामी जुया बिज्याःगु दु, दु कि मरु? भगवान बुद्ध तक हे बिरामी जुया बिज्याःगु दु। अय्‌जुयाः भगवान बुद्ध तक हे बिरामी जुया बिज्यात, तर थ्व बकुल स्थविर धकाः धाइम्ह छुं छकूचा चिधंगु रोग धकाः धइगु छुं हे मजू। जीवन काःछि 160 वर्ष तक। अचम्म मजू ला? तसकं हे अचम्म। थुलि 160 वर्ष तक हामं अपाय्‌गः वासः तक हे नये म्वाय्‌क निरोगी जुयाः जीवन हनेत वसपोलं याना बिज्याःगु पूर्वजन्मयागु छु कर्म खः ले? न्हापा अनोमदस्सी भगवान बुद्धयागु बारे न्यनातःगु दु जुइ। छगू असंख्य 1 लाख कल्प न्ह्यः बुद्ध जुया बिज्याःम्ह अनोमदस्सी भगवान बुद्धयागु पालय् गुम्ह झी बकुल धइम्ह छम्ह ब्राह्मण कुलय् जन्म जुयाः प्रव्रजित जुया बिज्याइ जुयाच्वन। थथे प्रव्रजित जुयाः छन्हुया दिनय् अनोमदस्सी भगवान बुद्धं उपदेश कनाच्वनीगु अवस्थाय् अनोमदस्सी भगवान बुद्धयात प्वाः स्याइ जुयाच्वन का। प्वाः स्याइगु, अले झी थ्व गुम्ह बकुल भगवान बुद्धयागु शरणय् वनाः प्रव्रजित जुयाच्वनाः वासः नं याये सःम्ह जुयाच्वन। अनोमदस्सी भगवान बुद्धयात प्वाः स्याःयात वासः दय्‌काः वासः पुजा याइ जुयाच्वन। वासः दान ब्यू जुयाच्वन। आः थ्व हे वासः नयाः अनोमदस्सी भगवान बुद्धयागु प्वाः स्याः लनीगु जुयाच्वन। थ्व छगू पुण्यकर्म का। आः थ्व चाहिँ, थ्व बाखं चाहिँ यक्व हे ताहाकः, तर चाहिँ थ्व ताहाकःक कनाच्वने मखु, वसपोलं याःगु पुण्य छु धकाः जक जिं लुमंकाच्वना। अनं लिपा अनोमदस्सी भगवान बुद्धयागु समयं नं लिपा जन्म काः वःम्ह पदुमुत्तर धकाः धाइम्ह भगवान बुद्धयागु पालय् व अवस्थाय् नं झी भिक्षुपिं, भिक्षु संघयात न्ह्यःने तयाः व अवस्थाय् बकुल पदुमुत्तर भगवान बुद्धयागु शासनय् नं प्रव्रजित जुया बिज्याःगु जुल। पदुमुत्तर भगवान बुद्धयागु शासनय् भिक्षुपिं न्ह्यःने तयाः एतदग्ग बीगु जुयाच्वन। फलानाम्ह भिक्षु जिगु शासनय् निरोगीपिं मध्ये अग्रम्ह जुल धकाः चाहिँ पदुमुत्तर भगवान बुद्धं घोषणा याइगु जुयाच्वन। अले व न्यनाः गुम्ह बकुल न्हापायागु जन्मय् पदुमुत्तर भगवान बुद्धयागु शासनय् भिक्षु जुयाच्वंम्ह छु मतिइ तइ? ओहो, जि नं संसारय् सुं छम्ह बुद्धयागु पालय् निरोगीपिं मध्ये अग्रम्ह जुइ दःसा गुलि ज्यू धकाः चाहिँ मतिइ तयाः अग्रम्ह जुइ दयेमा धकाः चाहिँ प्रार्थना यानाः पदुमुत्तर भगवान बुद्ध सहित भिक्षु संघयात न्हय्‌न्हु तक उपस्थान याइ जुयाच्वन। उपस्थान धकाः धइगु दानादि पुण्यकर्म याइ जुयाच्वन न्हय्‌न्हु तक। थ्व चाहिँ पदुमुत्तर भगवान बुद्धयागु पालय्। अनं लिपा हानं पदुमुत्तर भगवान बुद्धयागु समयं नं लिपा जन्म काः वइम्ह बुद्ध विपस्सी बुद्ध। विपस्सी भगवान बुद्धयागु पालय् छम्ह ब्राह्मण कुलय् जन्म कयाः लिपा चाहिँ घर परिवार प्रति चाहिँ वैराग्य जुयाः हिमालय् वनाः ध्यान च्वंवनीगु जुयाच्वन। अले उगु इलय् विपस्सी भगवान बुद्ध 68,000 भिक्षु संघपिं मुंकाः जंगलय् च्वना बिज्याइगु जुल। थथे जंगलय् च्वनाच्वनीगु अवस्थाय् उगु इलय् छकलाकं हे भाइरस रोग छगू फैले जुइगु जुयाच्वन। थ्व भाइरस रोग चाहिँ गय् पतिले स्वांयागुपाखें वइगु भाइरस रोग। स्वांयागुपाखें। आः फसं चाहिँ थ्व भाइरस पुइकाः यंकुं यंकुं 68,000 भन्तेपिं सकसित हे चाहिँ थ्व भाइरस रोग चाहिँ जुइगु जुयाच्वन। अले हिमालयपाखे ध्यान च्वनाच्वंम्ह गुम्ह बकुल स्थविर न्हापायागु जन्मय् हिमालयपाखे ध्यान च्वनाच्वंम्ह थ्व खबर न्यनाः वयाः चाहिँ वासः दय्काः विपश्वी भगवान बुद्ध सहित 68,000 भिक्षुपिन्त गुगु थ्व स्वांयागु भाइरसं जूगु रोग छु यानाबिल? लंकाबिल। आः गुलि पुण्यकर्म यानाबिज्याः। छगू चाहिँ झी अनोमदस्सी भगवान बुद्धयागु पालय् वासः दान बिल। अनं लिपा पदुमुत्तर भगवान बुद्धयागु पालय् एतदग्ग ब्यूगु अवस्थाय् चाहिँ जि नं निरोगीपिं मध्ये एतदग्ग प्राप्त यानाः काये फयेमा धकाः प्रार्थना यानाः पुण्य यानाबिज्यात। अनं लिपा चाहिँ विपश्वी भगवान बुद्धयागु पालय् विपश्वी भगवान बुद्ध सहित 68,000 भिक्षुपिन्त स्वांयागुपाखें जूगु भाइरस रोगयात लंकाबिल। अनं लिपा चाहिँ हानं वल छु ले, थ्व हे भद्रकल्पय् काश्यप भगवान बुद्धयागु पालय् छम्ह गृहस्थी जीवन बिते यानाच्वंम्ह, थःगु छेँ चाहिँ तसकं हे जराजीर्ण जुयाच्वन, तसकं हे पुलां जुल। अय्जुयाः जिगु छेँ छकः दनेमाल, बांलाक दनेमाल धकाः चाहिँ जंगलय् वनाः सिमाः वनीगु जुयाच्वन। थथे जंगलय् वनाः सिमाः वनीबलय् छगू चिधंगु कुति, तसकं हे पुलांगु कुति, वा ज्वये धुंकूगु कुति, उके चाहिँ काश्यप भगवान बुद्ध छु यानाच्वनी? उके चाहिँ बास यानाच्वंगु जुयाच्वन। अले गुम्ह थःगु छेँ दनि धकाः चाहिँ, थःगु छेँ दय्कि धकाः चाहिँ सिँ मालि धकाः जंगलय् वंम्ह थःगु छेँ दय्केगु छखे तयाः काश्यप भगवान बुद्धयागु पालय् काश्यप भगवान बुद्ध च्वनाबिज्याःगु व कुति चाहिँ छु यानाबिल? बांलाक सिँ माला हयाः चाहिँ व कुति चाहिँ दय्काः आनन्दपूर्वकं च्वनेगु व्यवस्था मिलय् यानाबिल। थथे भगवान बुद्धपिं प्यम्हेसिगु इलय्, भगवान बुद्धपिं प्यम्हेसिगु शासन इलय् अनोमदस्सी, पदुमुत्तर, अनं लिपा चाहिँ विपस्सी, अनं लिपा चाहिँ काश्यप। थुपिं प्यम्ह बुद्धपिनिगु पालय् यानावःगु थ्व पुण्य संस्कार, थुकिं यानाः चाहिँ गौतम भगवान बुद्धयागु पालय् नं 80 वर्षयागु उमेरय् प्रव्रजित जुयाः गौतम भगवान बुद्धयागु पालय् एतदग्ग प्राप्त यानाः कयाबिज्यात। छुके एतदग्ग प्राप्त यानाः कयाबिज्यात? निरोगीपिं मध्ये एतदग्ग प्राप्त यानाः कयाबिज्यात। 160 वर्ष तक निरोगीपूर्वकं चाहिँ म्वानाबिज्यात। झी ला वासकः वःसां नं सेखं चायाः वासः नयेमाः, तसकं निभासकः त्वःसां नं छ्यं स्यानाः वासः नयेमाः। तर 160 वर्ष गृहस्थी जीवनय् 80 वर्ष बिते यात, प्रव्रजित जीवन 80 वर्ष बिते यात, जम्मा 160 वर्ष तक प्रव्रजित जीवन बिते यात, वासः छुं हे नयेम्वाः। अले अझ भिक्षु जीवनय् नं वसपोल भन्तेयागु आश्चर्ययागु घटना त अझ दनि का। आः व जिं बुलुं बुलुं कना हे। गृहस्थी अवस्थाय् गुम्ह बकुल महास्थविरया छम्ह पासा छम्ह जू जुयाच्वन। अचेल कश्यप धकाः। अचेल कश्यप धकाः धइम्ह भगवान बुद्धयागु इलय् निर्वस्त्र जुयाच्वनीपिं, निर्वस्त्र जुयाः चाहिँ तपस्या याइपिं। अय्‌म्ह का अचेल कश्यप धकाः धइम्ह। गृहस्थी अवस्थाय् छम्ह पासा खः। पासा जूगु कारणं यानाः थेक कलन्दक निवाप धइगु थासय्, राजगृहय् कलन्दक निवाप धइगु थासय् च्वनाच्वनीबलय् अचेल कश्यप थः पासायात नापलाये धकाः वनी। पासा खः, आः पासायागु तालं हे खँ ल्हात। पासायागु तालं हे खँ ल्हानाः अचेल कश्यपं बकुल स्थविरयाके, बकुल महास्थविरयाके छु प्रश्न न्यनी? छपिंगु उमेर गुलि दत धकाः चाहिँ धाइ जुयाच्वन। कश्यप, जि प्रव्रजित जुयाः 80 वर्ष दत। धकाः धाइ का। अले थ्व प्रव्रजित जीवनय् 80 वर्षया भित्रय् छःपिन्सं ग्वःकः मैथुन सेवन याना? प्रश्न। आः पासा खः, न्ह्यागु प्रश्न न्यंसां ज्यू। थ्व प्रव्रजित जीवनय् 80 वर्षया भित्रय् छःपिन्सं ग्वःकः मैथुन सेवन याये धुन धकाः चाहिँ थथे न्यनीबलय् बक्कुल महास्थविर भन्तें नं छु धाइ, कश्यप, छं आम प्रश्न न्यंगु मिले मजू। छं न्यंगु प्रश्न मिले मजू। छं गथे प्रश्न न्यने माले धकाः धाःसा, जिके चाहिँ काम संज्ञा ग्वःकः उत्पन्न जुल धकाः न्यंसा पाय्‌छि जू का। तर छःपिन्सं जिके मैथुन सेवन ग्वःकः याये धुन धकाः चाहिँ न्यन, व पाय्‌छि मजू। गथे यानाः न्यनेगु ले? भिक्षु जीवनय् प्रवेश जूसांनिसें काम संज्ञा ग्वःकः उत्पन्न जुल धकाः न्यंसा व चाहिँ पाय्‌छि जू धकाः धाइबलय् व हे किसिमं प्रश्न न्यनी। न्यनीबलय् बक्कुल महास्थविर भन्तें नं कनाबिज्याइ, कश्यप, प्रव्रजित जीवनय् प्रवेश जूसांनिसें काम संज्ञा धकाः धइगु जितः छकः जक उत्पन्न मजू हं। उलि जक मखु, कश्यप, जिगु छगू आश्चर्यया खँया रूपय् छं सीकाति। प्रव्रजित जीवनय् प्रवेश जूसांनिसें व्यापाद संज्ञा धकाः धइगु छकः जक उत्पन्न मजू हं जितः। प्रव्रजित जीवनय् प्रवेश जूसांनिसें विहिंसा संज्ञा धकाः धइगु छकः जक जितः उत्पन्न मजू हं। अचम्म मजू ला? काम संज्ञा, व्यापाद संज्ञा, विहिंसा संज्ञा जितः चाहिँ उत्पन्न जु हे मजू हं। बांलाक ल्याःखाना बिज्याहुँ, बक्कुल महास्थविरया आश्चर्यया खँत छु खँ ग्वःगु दु धकाः जिं लास्टय् न्यने। अनं लिपा हानं धयाबिज्याइ, कश्यप, काम वितर्क जितः छकः जक उत्पन्न जू धइगु मरु हं। काम वितर्क धकाः धइगु छु? काम सम्पत्तिलय् भुले जुइगु कारणं यानाः चाहिँ मन चाहिँ खलबल जुइ नि, मन चाहिँ गोलमाल जुइ नि। काम विषयलय् ल्यूल्यू ब्वाँय् जुजुं जुजुं चाहिँ मन हे गोलमाल जुइ, मन हे चञ्चल जुइ। उकियात छु धाइ? काम वितर्क धकाः धाइ। कश्यप, प्रव्रजित जीवनय् प्रवेश जूसांनिसें जितः चाहिँ काम वितर्क धकाः धइगु गुबलें जक उत्पन्न मजू। द्वेष वितर्क धकाः धइगु गुबलें जक उत्पन्न मजू। अनं लिपा चाहिँ विहिंसा वितर्क धकाः धइगु जितः गुबलें जक उत्पन्न मजू हं। आः ग्वःगु वन? खुगू वन। अले अनं लिपा हानं बक्कुल महास्थविरं धयाबिज्याइ, कश्यप, जिगु विषयलय् आश्चर्य घटनाया रूपय् छं सीकाति। 80 वर्ष दये धुंकल जि प्रव्रजित जुयागु, तर गृहपति चीवर धकाः चाहिँ जिन्दगी जिं गुबलें हे स्वीकार यानागु मरु हं। गृहपति चीवर धकाः धइगु छु ले? दातापिन्सं दान बीगु चीवर, उकियात छु धाइ? गृहपति चीवर धकाः धाइ का। गृहपति चीवर धकाः चाहिँ जिन्दगी जिं गुबलें जक स्वीकार यानागु मरु हं। अनं लिपा चाहिँ हानं छु धयाबिज्याइ कश्यप, कैंची ज्वनाः, कैंचिं चाहिँ चीवरया लागि धकाः चाहिँ चीवर कापः छकः जिन्दगी जिं गुबलें हे चान्हु मरु हं। कश्यप, जिगु लागि चीवर धकाः चाहिँ चीवर सुइत मुलुं चाहिँ चीवर छकः जिन्दगी जिं गुबलें हे सुयागु मरु हं। आश्चर्य मजू ला? गृहपति चीवर धकाः चाहिँ जिन्दगी गुबलें जक जिं स्वीकार यानागु मरु। कैंचिं चाहिँ जिं चीवरया लागि धकाः चाहिँ जिन्दगी गुबलें जक जिं कापः चान्हु मरु। जिगु लागि चीवर सुइ धकाः चाहिँ मुलु सुकां चाहिँ जिं गुबलें जक चीवर सुयागु मरु। अनं लिपा चाहिँ मेपिनिगु लागि चीवर धकाः नं जिं सुयागु मरु हं। उलि जक मखु, कठिन चीवर धकाः नं गुबलें जक जिं स्वीकार याये मनं हं। आः थथे कनावनीबलय् छु बिचाः वइ? झीसं छु थुइके फु ले? आः थ्व चीवरया विषयलय् वसपोलं कनाबिज्याःगु जिन्दगी ग्रहपति चीवर धकाः गुबलें हे जिं स्वीकार मयाना। कैंचिं चाहिँ गुबलें जक जिं चीवरया लागि धकाः कापः चान्हु मरु। गुबलें जक मुलुसुकां चाहिँ जिं चीवर धकाः स्वयागु मरु। न जिगु लागि स्वयागु दु, न मेपिनिगु लागि स्वयागु दु। व थें हे कठिन चीवर धकाः चाहिँ जिं गुबलें जक स्वीकार यानागु मरु। थथे धायेबलय् छु थुइके माले धकाः धायेबलय् गुम्ह बकुल महास्थविर प्रव्रजित जूसांनिसें गुगु पुनाबिज्याःगु चीवर खः, 80 वर्ष तक व हे चीवर पुनाबिज्याःगु जुयाच्वन। गुलि संयमित। उबलय् ला झी छेँय् च्वने थें च्वनेगु व्यवस्था मरु, जंगलय् च्वनाबिज्याइ। जंगलय् च्वनाबिज्याःबलय् चाहिँ मुलुं तक हे चीवर सुइम्वाः धकाः धायेबलय् गुबलय् चीवर गु धइगु हे मरु। 80 वर्ष तक प्रव्रजित जीवनय् प्रवेश जूसांनिसें पुनाबिज्याःगु गु चीवर खः, व हे चीवर ग्रहण यानाबिज्याःगु जुयाच्वन बकुल महास्थविर। 80 महाश्रावकपिं, मेमेपिं श्रावकपिं मध्ये थ्वयागु गुण मेपिं हे मरु। अय्‌जुयाः जिं धयागु बुद्धकालीन अवस्थाय् गुलिं गुलिं श्रावकपिं दु, झीसं कल्पना तक नं याये मफु। अय्‌पिं श्रावकपिं दु। अले अनं लिपा हानं छु कनाबिज्यात, कश्यप, छं बिचाः, छं लुमंकि, छं सीकि। गृहस्थीपिन्सं गुबलय् जक नं निमन्त्रण याःगु निमन्त्रणयात स्वीकार यानाः भोजन नयागु मरु जिं 80 वर्ष तक। अनं लिपा चाहिँ हानं कनाबिज्याइ छु ले, गृहस्थीपिन्सं निमन्त्रण यानाः गृहस्थीपिनिगु छेँय् दुने वनाः छेँय् दुने च्वनाः भोजन नयागु मरु जिन्दगी गुबलय् हे। व धइगु अर्थ हे छु ले? गन च्वनाः भोजन यात जुइ ले? गृहस्थीपिनिगु निमन्त्रणयात स्वीकार यानागु मरु। अनं लिपा चाहिँ गृहस्थीपिनिगु निमन्त्रणयात स्वीकार यानाः छेँय् दुने च्वनाः भोजन यानागु मरु हं। गन च्वनाः भोजन यात जुइ ले? आ, पात्रय् तयाः ला खः नि, तर गन च्वनाः भोजन यात जुइ? सिमा क्वय्, खुसि सिथय्, अय्‌थाय्। अचम्म मजू ला? आ, थय्‌क बिचाः यायेबलय् गुलि सरल जीविका, गुलि आनन्दगु जीविका। आ, गृहस्थीपिन्सं निमन्त्रण याःगु भोजन स्वीकार मयाना धइगु अर्थ छु ले? भिक्षा भोजन गनं प्राप्त जुल ले? भिक्षा वनाः हे प्राप्त जू नि। अय्‌सा भोजनया लागि धकाः वसपोल निमन्त्रणयात स्वीकार मयाः धइगु खःसा 80 वर्ष तक वसपोल जीविका बिते यानाबिज्यात गथे? पिण्डपातिक जुयाः। पिण्डपातिक जुयाः जीविका बिते यानाबिज्यात व नं चाहिँ गनं छेँय् कुति दुने च्वनाः मखु, सिमा क्वय् च्वनाः, खुसि सिथय् च्वनाः अथे हे भोजन यानाबिज्याःगु जुयाच्वन। अले अनं लिपा जीवनभरि प्रव्रजित जूसांनिसें निमित्तया रूपय् कान्ता रूप, मिसापिनिगु रूप चाहिँ जिगु मनय् निमित्तया रूपय् उत्पन्न जुल धइगु हे मरु हं। आ, झीत थय्‌क मिक्तिस्क स्यूसां नं छौ छौ छम्ह छम्ह लुमना वइ नि। काम निमित्तया रूपय् जिन्दगी गुबलय् जक मिसाम्हय्‌सिगु रूप तक हे जितः निमित्तया रूपय् मवः हं। अले अनं लिपा हानं वसपोलं कनाबिज्याइ कि भिक्षुणी आरामय् वनाः भिक्षुणीपिं च्वनेगु विहारय् छकः पलाः तयागु हे मरु हं जि। मिसापिनिगु रूप चाहिँ निमित्तया रूपय् गुबलय् जितः मवः। उलि जक मखु, भिक्षुणीपिं च्वनेगु आरामय् पलाः तक नं तयागु मरु हं। उलि जक मखु कि सुं छम्ह भिक्षुणीपिन्त चाहिँ जिं धर्म उपदेश बियागु नं मरु हं। धायेबलय् काम वितर्क, काम संज्ञापाखें उलि तक हे तापानाच्वंम्ह। अले अनं लिपा चाहिँ हानं वसपोलं कनाबिज्याइ, सिक्खामना धकाः धाइ। अनं लिपा चाहिँ सामनेरी धकाः धाइ। गुपिं थ्व महिला पक्ष, थ्व धइगु काम आसक्ति उत्पन्न जुइगु निमित्तया रूपय् मिसापिंगु निमित्त छुं जक जिगु मनय् मवः। अनं लिपा चाहिँ भिक्षुणीपिन्त चाहिँ जिं उपदेश कनु धइगु हे मरु, भिक्षुणी आरामय् पलाः तयु धइगु मरु, शिक्षा मनापिन्त चाहिँ जिं उपदेश बियागु धइगु मरु, अनं लिपा चाहिँ सामनेरीपिन्त तक नं जिं उपदेश बियागु धइगु मरु। अनं लिपा थथे ककं ककं कश्यप छं सीकि कि गुबलय् जक जिं खाताय् लासा लाइगु, तन्दा लाइगु धइगु मरु हं। व धाःगु छु ले? गुबलय् जक जिन्दगी जिगु थ्व 80 वर्ष दत प्रव्रजित जीवनय् प्रवेश जुयाः खाताय् लासा लाइगु, तन्दा लाइगु, फांगा तइगु, अनं लिपा चाहिँ झी फ्वंगा तइगु धकाः धइगु हे मरु हं। व धइगु हे छु ले? 80 वर्ष तक नं वसपोलं खाताय् धकाः मद्यं। खाताय् धकाः द्यनु हे मरु हं। अले उलि जक मखु कि खाताय् लासा, तन्दा, फ्वंगा मिले मयानु जक मखु कि जिगु थ्व जनफा खाताय् दिकू तक नं मरु हं। व धइगु छु ले? द्यनीगु इरियापथं चाहिँ गुबलय् जक मच्वं जुयाच्वन। आः झी थसः पायाः द्यनी नि। 80 वर्ष तक गुम्ह बकुल महास्थविर भन्ते, चाहे खाताय् हे जुइमा, चाहे बँय् हे जुइमा, चाहे न्ह्याथाय् हे जुइमा, द्यनीगु इरियापथं चाहिँ गुबलय् जक च्वनु मरु हं। झी जूसा थथे मुलः थिना च्वच्वं च्वच्वं झीत न्ह्यः वइ ला? तर चाहिँ वसपोलं चाहिँ अथे द्यनीगु इरियापथं चाहिँ गुबलय् जक च्वनु मरु हं। अले जुजुं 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 थथे काश्यप छं बिचाः या कि जिं हामः अपाय्‌गः वासः तक नं जिन्दगी जिं गुबलय् हे नये म्वाः धकाः चाहिँ थथे जुजुं जुजुं थथे आश्चर्य घटना जुजुं खँ ल्हालां ल्हालां धाधां धाधां व अचेल कश्यप धइम्ह प्रभावित जुयाः चाहिँ पूर्व न्हापायागु गृहस्थी अवस्थाय् थः पासा चाहिँ छु जुइ? प्रव्रजित जुइ। प्रव्रजित जुयाः चाहिँ अचेल कश्यप तक नं अरहन्त जुया बिज्यात। आः थुकिया घटना त यक्व हे दु का। आः लास्टय् छगू बकुल भन्तेयागु परिनिर्वाणयागु अवस्थायागु छकूचा कनी। परिनिर्वाण जुइत्यंइ नं 160 वर्ष उमेरय् परिनिर्वाण जुइत्यंगु अवस्थाय् भिक्षुपिं च्वना बिज्याइगु कुतिइ वनाः, मतिइ मतिइ कुतिइ वनाः चाहिँ बकुल महास्थविरं चाहिँ क्वथाय् धकधक धकधक यानाः चाहिँ आवसोपिं भिक्षुपिं, छिपिं क्वथां छकः पिहां वा, छिपिं क्वथां छकः पिहां वा, जि परिनिर्वाण जुइत्यंइ नं। छिपिं क्वथां छकः पिहां वा धकाः मतिइ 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 क्वथाय् क्वथाय् वनाः चाहिँ सकसित नं चाहिँ सःतिउ जुयाच्वन। सकसित नं सःताः दक्कं मुने धुंकाः बकुल महास्थविरं ल्हाः निपा बिन्ति यानाः भिक्षु संघया न्ह्यःने छु धया बिज्याइ? जि परिनिर्वाण जुइत्यंइ नं। अय्‌जुयाः थुलि जीवन काःछि जिगुपाखें छिमित छुं नं छु गल्ती जुल धकाः धयागु खःसा जितः क्षमा याना बिज्याहुँ। गुलि कोमल स्वभाव। ल्हाः निपा बिन्ति यानाः भिक्षु संघपिन्त छु धाइ, यदि जिगुपाखें छुं गल्ती जुल धयागु खःसा जितः क्षमा याना बिज्याहुँ। अले अनं लिपा भिक्षु संघपिं सकलें मुनाः चाहिँ इमिसं नं ल्हाः निपा ज्वरय् यानाः छु धया बिज्याइ? बकुल महास्थविर, छपिंगुपाखें जक मखु, जिंगुपाखें नं यदि छपिन्त छुं नं छु गल्ती जुल धयागु खःसा चाहिँ जिमित नं क्षमा याना बिज्याहुँ धकाः चाहिँ एक आपसय् क्षमा याचना यानाः बिज्याइ जुयाच्वन। एकापसय् क्षमा याचना यानाः जिं न्हाचः गाथा छगू ब्वनाः न्यंका। उ छु लय्? उके चाहिँ बकुल महास्थविरं परिनिर्वाण जुइ न्ह्यः उदान वाक्य छगू व्यक्त यानाः बिज्याइ जुयाच्वन। छु लय् धकाः धायेबलय्, यो पुब्बे करणीयाति, छुं नं ज्या यायेमाःगु, आः थथें यायेमाःगु ज्या दःसा चाहिँ पच्छा सो कातुमिच्छति, यदि सुनानं थथें यायेमाःगु ज्या थथें मयासें लिबाका च्वन धकाः धइगु खःसा, सुखा सो धंसते थानं, वं सुख सी मखु हं। पच्छा च मनुतप्पति, वं चाहिँ पश्चाताप हे जुइ हं। थ्व धाःबलय् छु लय्? यायेमाःगु ज्या आः हे छिमिसं या। अनं लिपा आः थथें यायेमाःगु ज्या छिमिसं थथें मयासें लिपा याये धकाः सोचे यात धाःसा छिपिं पश्चाताप जुइ बाहेक, दुःख जुइ बाहेक छिमिसं सुख सी खनी मखु। अले अनं लिपा हानं बकुल महास्थविरं परिनिर्वाण जुइ न्ह्यः हानं कना बिज्यात छु लय्? यं हि कैरा तं वदे, छं छु यानाच्वन व जक धा। छु यानाच्वन व जक धा। अनं लिपा चाहिँ यं न कैरा न तं वदे, छं छु मयाना व मयानागु चिज धाये मते। परिनिर्वाण जुइ न्ह्यः चाहिँ परिनिर्वाण अवस्थाय् च्वनाः चाहिँ न्ववाना बिज्यानाच्वंगु बकुल महास्थविर भन्ते नं। छु लय्? छं छु यानाच्वना, व यानाच्वनागु चिज जक छं धा। छुं मयानागु चिज चाहिँ छं छुं नं धाये मते। यदि छं मयानागु चिज धाल धइगु खःसा, व पण्डित जनपिन्सं सीका कयाः छन्त छु याइ? निन्दा याइ हं। पण्डित जनपिन्सं चाहिँ छं मधाःगु चिज, छं चाहिँ यानाच्वन धाःगु चिज मयासें मधाःगु चिज जक छं यानाच्वन। छंगु बोली अनुसारं व्यवहार मजुल, व्यवहार अनुसारं छंगु बोली मजुल धइगु खःसा पण्डित जनपिन्सं सीका काइ, छन्त निन्दा याइ। अय्‌जुयाः चाहिँ यायेमाःगु ज्या छुं दःसा लिपा याये धकाः चाहिँ लिपायात तये मते, आः थथें थथें याये सय्‌कि। अथे जुल धकाः धाःसा सुख जुइ धकाः चाहिँ गुकि थ्व उद्गार वाक्य व्यक्त यायेगु मात्रं हे बकुल महास्थविर अन हे छु जुयावन? परिनिर्वाण जुया बिज्यात। आः परिनिर्वाण जूबलय् नं उकियागु अवस्था गय् लय्? मि थें ह्वान्ना मि थें चाहिँ मि ज्वा, मि धारा मि थें चाहिँ तःधंगु मि थें उत्पन्न जुल। मि उत्पन्न जुइसातम्हं अन चाहिँ धातु बाहेक छुं हे ल्यं मरु हं। नौ भतिचा तक नं ल्यं मरु हं। मि थें, मिग्वारा थें थाहां वल, मिग्वारा थें थाहां वयाः चाहिँ अनं हे चाहिँ परिनिर्वाण जुल, तर चाहिँ धातु भाग बाहेक नौ अपाय् कुचा छुं छता चिज हे मल्यंसे सफा सुगर जुयाः चाहिँ बकुल महास्थविर चाहिँ अय् किसिमं महापरिनिर्वाण जुया बिज्यात हं। थथे स्वयेबलय् बकुल महास्थविर धकाः धइम्ह बुद्धकालीन अवस्थाय् भिक्षुपिं मध्ये चाहिँ तसकं हे विशेषम्ह भिक्षु खः। वसपोल मेपिंके खंके मफुगु गुण चाहिँ वसपोलके दु। जिं न्हाचः जम्मा चाहिँ कना यंका बकुल महास्थविरया आश्चर्य घटना, आश्चर्य खँ जम्मा व बकुल सूत्रय् स्वयावन धकाः धाःसा बकुल भन्तेयागु विशेषता धकाः धइगु ग्वःगु दु लय्? 33 गू दु, लुमंका तया बिज्याहुँ। 33 गू, 33 वटा। 33 वटा विशेष लक्षणं युक्तम्ह छम्ह विशेषम्ह श्रावक बकुल महास्थविर। अय्‌जुयाः छलपोल छिकपिन्त बुद्धकालीन श्रावक चरित्र मध्ये छम्ह विशेषम्ह भिक्षु बकुल महास्थविर भन्तेयागु वर्तमान घटना, पूर्व जन्मयागु घटना, वसपोलयागु चाहिँ परिनिर्वाणया विषयलय् बचाहाकलं चाहिँ थौं उपदेश छत्वाःचा कनागु जुयाच्वन। अय्‌जुयाः छलपोलपिन्सं नं म्हसीका बिज्याहुँ बकुल भन्ते धइम्ह सु खः धकाः। उकिं थुलि हे कनाः चाहिँ थौंयागु थ्व उपदेश क्वचाय्‌काच्वना। थौं धर्मदेशना कनेगु झ्वलय् टिभी स्पोन्सर खः झी माधव नकर्मी, पार्वती नकर्मी लगायत परिवारय् सकसिनं टिभी स्पोन्सर यानादीगु खः। वसपोलपिं लगायत थन उपदेश न्यं बिज्याःपिं झाःपिं सकसितं नं मैत्री पूर्ण शुभकामना देछायाच्वना। मैत्री देछानाच्वनागु जुल। सकसिगुं नं भिं जुइमा, कल्याण जुइमा, रोग व्याधि दुःख कष्ट मजुइमा, याकनं याकनं झी सकलें दुःखं मुक्त जुयाः निर्वाण लाभ याना काये फयेमा धकाः धइगु मतिइ तसें सकसिनं छकः साधुकार धयागु। ज्यू, श्रद्धालु सकल उपासक उपासिकापिं, थौं झीगु खुला धर्मदेशनाया तेस्रो दिन, स्वंगूगु धर्मदेशना, झी श्रद्धेय भिक्षु प्रज्ञारत्न महास्थविर भन्तेपाखें सम्पन्न जुल। वसपोल भन्तें नं विशेष बुद्धकालीन श्रावक अन्तर्गत तसकं हे महत्त्वपूर्णगु, अथें तुं हे आश्चर्यगु जीवन व्यक्त जुया बिज्याःम्ह झी बकुल अरहन्त भन्तेया जीवनया बारे वसपोलं झीत कना बिज्याःगु खः। वसपोल भन्ते नं बकुल भन्ते ला, व धइम्ह बुद्ध शासनय् तसकं हे दीर्घायु जुया बिज्याःम्ह भन्ते नं खः ला। 160 वर्ष तसकं निरोगीपूर्वक म्वाना बिज्याःम्ह अरहन्त भन्तेया विषयत कयाः 1 घण्टाया भित्रय् मला त्रिपिटकय् उल्लेख जुयाच्वंगु विभिन्न सूत्र जुल, अथें तुं हे एतदर्क पालि, अथें तुं हे थेरगाथा आदि विभिन्न त्रिपिटकया मूलाश्रय यानाः वसपोल भन्ते नं झीत तसकं हे आश्चर्यगु बकुल अरहन्त भन्तेया बारे झीत उपदेश कना बिज्याःगु खः। अथें उपदेश कना बिज्याःम्ह झी श्रद्धेय प्रज्ञारत्न महास्थविर भन्तेत नं यक्व यक्व निरोगी सुस्वास्थ्य झीसं कामना यानाच्वना। वसपोलं गुलि नं यानाच्वंगु शासनिक धार्मिक कार्यत खः, व नं अझ नं बांलाक यानावनेत वसपोलयात नं त्रिरत्नयागु आशीर्वाद आनुभाव प्राप्त जुइमा धकाः सकसिनं छकः साधु धकाः साधुकार बियादिसँ। साधु, साधु, साधु। अथें तुं हे थौंया नेपाल मण्डल टेलिभिजनय् प्रत्यक्ष प्रसारणया दातापिं खः, झी पार्वती नकर्मी, अथें तुं हे माधव नकर्मी। वसपोलपिन्सं विशेषं थः दिवंगत जुया बिज्याःपिं बाःमांपिं ला, झी राधाकृष्ण नकर्मी जुल, अथें तुं हे स्वर्गीय राममाया नकर्मी जुल, अथें तुं हे स्वर्गीय जितनारायण, अथें तुं हे स्वर्गीय दिनमाया नकर्मी ला, वसपोलपिनि मांबौपिनिगु पुण्य स्मृतिसं वसपोलपिन्त निर्वाण कामना यासेंलि थौंया नेपाल मण्डल टेलिभिजनया प्रत्यक्ष प्रसारणया दाता जुया बिज्याःगु खः। वसपोलपिन्त नं यक्व यक्व साधुवाद, धन्यवाद ज्ञापन यानाच्वना। अथें तुं हे थौं बाखं न्यने बिज्याइपिं ला, धर्मोपदेश न्यने बिज्याइपिं सकल उपासक उपासिकापिन्त च्यापानया दाता जुया बिज्याइपिं खः झी पूर्णबहादुर महर्जन, अथें तुं हे चम्पा महर्जन, गुजि बहाल, वसपोलपिन्त विशेषं परिवारया सकल सदस्यपिनिगु निरोगी सुस्वास्थ्य मंगल कामना यासेंलि थौंया च्यापानया दाता जुया बिज्याःगु खः। अनं लिपा आः झी धर्मपुजा दान यायेगु खः, उकिं धर्मपुजा दातापिनिगु नां जिं कना हे नां ब्वना हःलिसे न्ह्यःने वयाः धर्मपुजा दान याना बिज्यायेत नं लुमंकाच्वना। झी कृष्णदेवी महर्जन दल्लु वसपोलं विशेषं थुगु वर्षय् गुलां धर्मदेशना याना बिज्याइपिं सकल धर्मदेशक भन्ते गुरुमांपिन्त 1 महिना तक निगूगु धर्मपुजा दान याना बिज्याइगु दु। विशेषं वसपोलया दिवंगत जुया बिज्याःपिं, साधु, साधु, साधु। दिवंगत जुया बिज्याःपिं राम महर्जन जुल, अथें तुं हे कृष्णवीर, हेरमाया, हरि, मचाभाइ, बालकृष्ण, नरादेवी, बेटी, हरि, लक्ष्मण, अथें तुं हे कृष्ण बहादुर, हाकुमाया, अथें तुं हे बुद्धकृष्ण लगायत परिवारय् मदयावंपिं सकल थःथितिपिन्त निर्वाण कामना यासेंलि, सुगति कामना यासेंलि वसपोलं 1 महिना तक निगूगु धर्मपुजा दान याना बिज्याइगु खः। अनं लिपा झी पार्वती, अथें तुं हे माधव नकर्मी, मचागा, अनं लिपा कविता ताम्राकार व सोनाली ताम्राकार थःपिन्सं यानाच्वंगु कार्यत सफलतापूर्वक यानावने फयेमा धइगु आशिका कामना यानाः धर्मपुजा दानं बिज्याइगु खः। अथे तुं हे झीसं थुगु वर्षय् गुला धर्मदेशना ला गुला महिनाया उपलक्ष्ययात कयाः विशेषं झीगु विहारय् नं दक्षिणपाखे लानाच्वंगु भवन ला जीर्णोद्धार यायेत नं झीसं चन्दाया आह्वान यानागु खः। व हे झ्वलय् थौं नं झी उपासक उपासिकापिन्सं चन्दा तयाः ग्वाहालि याना बिज्याइपिं दु। वसपोलपिनिगु नां जिं ब्वना हये। झी मन्जु महर्जन लुकुसी वसपोलं 3 स्क्वायर फिट ला व धइगु 1500 ग्वाहालि याना बिज्याःगु दु। वसपोलं नं विशेषं थःपिनिगु निरोगी सुस्वास्थ्य कामना यासेंलि व थें तुं हे काय् हरि महर्जनया नं निरोगी कामना यासेंलि दान याना बिज्याइगु दु। साधु, साधु, साधु। ज्यूसा, धर्मपुजा दान याना बिज्याःपिं सकल उपासक उपासिकापिन्त नं यक्व यक्व साधुवाद, धन्यवाद ज्ञापन यानाच्वना। आः झी पुण्यानुमोदन यायेगु ई खः। विशेषं थौंया दिनसं नं छलपोलपिं तसकं श्रद्धापूर्वकं विहारय् थ्यंक बिज्यानाः गुला धर्मदेशना याना बिज्यात। व थें तुं हे थःपिनिगु श्रद्धाकथं धर्मदान नं याना बिज्याःगु जुल। उकिं थौं झीसं गुलि नं सञ्चय यानागु पुण्य खः, व पुण्य फुक्क विशेषं थौंया विशेष पुजाया दाता जुया बिज्याःपिं गुलि नं झी उपासक उपासिकापिं दु, वसपोलपिं सम्मति तया बिज्याःगु अनुसारं वसपोलपिनि परलोक जुया बिज्याःपिं सकल ज्ञातिवर्गपिन्त नं झीसं लुमंकाः पुण्यानुमोदन यायेगु जुइ। नाप नापं थन पिदनाच्वंपिं सकल उपासक उपासिकापिन्सं नं मतिइ तया बिज्याहुँ। झीसं थौंया दिनसं धर्म श्रवण यानाः, धर्मदान यानाः गुलि नं सञ्चय यानागु पुण्य खः, थ्व पुण्य फुक्क झीगु पाखें नं ला, झीगु पाखें नं पुण्य अपेक्षा यानाच्वंपिं मदयावंपिं ज्ञातिवर्गपिं धाःसा वसपोलपिन्त नं थ्व पुण्य हेतु जुइमा। थ्व पुण्य हेतु जुयाः वसपोलपिनिगु भवगामी जीवन परलोक गति नं फिनेमा धइगु आशिका कामना यासेंलि सकसिनं नापं बांलाक गाथा ब्वनाः पुण्यानुमोदन यानादी। इदं नो ज्ञातिनं होतु, सुखिता होन्तु ज्ञातयो। इदं नो ज्ञातिनं होतु, सुखिता होन्तु ज्ञातयो। इदं नो ज्ञातिनं होतु, सुखिता होन्तु ज्ञातयो। एत्तावता च अम्हेहि सम्पदं पुण्यसम्पदं सब्बे देवानुमोदन्तु सब्बसम्पत्तिसिद्धिया। एत्तावता च अम्हेहि सम्पदं पुण्यसम्पदं सब्बे सत्ता अनुमोदन्तु सब्बसम्पत्तिसिद्धिया।